नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा सैड सॉन्ग, प्यारा का सैड सॉन्ग तो दर्दनाके होला, तो दर्दनाक सैड सॉन्ग लिखले बनी आप सबके मुखरा सुनावे जा रहल बनी। आप सब सुनी कैसे बा कि जियाला से नीमन बमौआ थमार, मर जायम तहरा प्यार में ए गोरी, मर जायम तहरा प्यार में। अतहरे लबानी हम बही कुआर, मर जायम तहरा प्यार में ए सोना, मर जायम तहरा प्यार में। अजियाला से नीमन बमौआ थमार, मर जायम तहरा प्यार में ए गोरी, मर जायम तहरा प्यार में। तो ई रला मुखड़ा और आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी। सुनी कैसे बा। हो दिलवा में अगिया लगा दिहलू, सब दिन के प्यार तू भुला दिहलू। अरे दिलवा में अगिया लगा दिहलू, सब दिन के प्यार तू भुला दिहलू। कि कहलू कि ना छोड़ब तहरा के यार, मर जायम तहरा प्यार में ए सोना, मर जायब तहरा प्यार में। तो ई रला अंतरा। लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतानी। हमार नंबर बा 99 34 52 99 12, यानी 99 345 29 9 12। और जे पर्सनली में गाना लिखावे चाहता भैया तो पर्सनली में गाना लिखा खातिर पैसा लगेला, और बहुत कम में ब्रांड गाना लिखेनी। यूट्यूब पर जौन डालतनी एकरा से भी बेहतरीन गाना हम डालनी, और मैंने लिख के भेज देनी व्हाट्सएप पर। और जो म्यूजिक बनवावे चाहता तो म्यूजिक कम बजट में ब्रांड म्यूजिक हमारा यहाँ बनला, बहुत कम पैसा में ब्रांड म्यूजिक बनेला। और जो गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। और फिर हम बतावे चाहता नहीं कि हमारा नंबर हुए बा स्टूडियो को भी म्यूजिक बनवा खातिर, चाहे गाना लिखावे खातिर, चाहे वीडियो बनवा खातिर, A to Z सेवा हमारे लगे उपलब्ध बा। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और राइटर दुर्गेश पर प्यार दुलार आप सब आशीर्वाद बनौले रही। और सही हम एक से अकाल बेहतरीन इस चैनल पर हर रोज गाना लिख के डालत रहें। आप सबके प्यार और आशीर्वाद के जरूरत बा हमके। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती, जय हो।